मंगल भवन या मंगल हारी बबुआ हमार गइल बाने ससुरारी। नमस्कार, हम गणेश गौड़ आप सबके अपने पेज पे बहुत बहुत स्वागत करतनी। हम आइल बनी अपना खेते और खेते में हमें एगो हमारे मन में एगो कविता आ गई है, तो हम ये कविता आप लोगों को सुनाओ तनी। मंगल भवन या मंगल हारी बबुआ हमार गइल बाने ससुरारी। बाबूजी धान काटे बिना खैले ना हारी, और अम्मा अगोरा तड़ी बैठ के अपना दुआरी। मंगल भवन या मंगल हारी बबुआ हमार गइल बाने ससुरारी। माई बाप छोड़ देना भैया मेहर के पुजारी, आ मेहर खाती दहना माई बाप के विसारी। मंगल भवन या मंगल हारी। घर के खेती कटल ना, घर के खेती अबे नहीं कटल बा, घर के खेती कटल ना, खेत बोआवत न जाके उ ससुरारी। मंगल भवन या मंगल हारी। कहन गणेश सब बतिया बिचारी। ए बाबू अब देख सबेन आपन घर दुआर खेती बारी। मंगल भवन या मंगल हारी बबुआ हमार गइल बाने ससुरारी। बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे खातिर। वीडियो अच्छा लगे तो शेयर कइल जा और कमेंट करके बताओ कविता कैसन बा। धन्यवाद।